एगो छोटे के कहानी हमरा याद आ रहा है कि एक औरत एगो साधु बाबा के पास अपन 5 बरस के बेटा लेके पहुंचल और कहलक कि बाबा, एकरा कुछ उपदेश दहो। तो का उपदेश दे? तू बड़ी गुड़ खा है, अब देखो ना, समूचे घाव हो गई है, सर्दी खांसी होल है, से अपने कुछ उपदेश दिए कि जे में गुड़ ना खाई। साधु बाबा कहलन कि एक महीना के बाद एकरा लेके अइहा तो हम उपदेश देबो। औरत सोचल कि दूगो बातें कह रहा है तो एक महीना बाद कुछ ये बात कहतन। खैर, बेचारी चल गई। एक महीना के बाद वो आए, साधु बाबा की याद दिलौलक। साधु बाबा कहन कि हाँ, हमरा याद है। वो बालक के सामने बैठौलन और कहलन, बाबू, ज्यादा गुड़ खाए से खांसी हो जाए है, तबीयत खराब हो जाए है, घाव गुड़ हो गए है, इसलिए ज्यादा गुड़ खाना ठीक बात न है। गुड़ मत खाइए इतना, जा। वो औरत सोचलक कि इतने बात कह रहा है इनका तो एक महीना के समय कहा। ई बात साधु बाबा समझ गलन। तो औरत कहलन कि देखा, हम जे बात कह रही है, ओकरा पर अगर हम खुदे अमल करे तो वो बात के प्रभाव पड़े है और न तो वो बात के प्रभाव न पड़े। अतः सार संक्षेप में हमरा कहे के मतलब ये है कि हमने अगर बाहर में, घर में खुदे मगही बोलना शुरू कर दी तो इतना परिश्रम की जरूरत न होए। एक आदमी सिर्फ संकल्प ले ले कि हाँ, हम मगही बोलम। हाँ, जहाँ आवश्यकता है वहाँ पर हिंदी बोलत, अंग्रेजी बोलत, उर्दू, फारसी, जर्मनी सब बोल बोलत, लेकिन आम भाषा में जहाँ पर हम बोलचाल करी थी, वहाँ पर हम मगही बोली। तो हर आदमी अगर ये संकल्प ले ले तो फिर इतना तकलीफ करे की जरूरत न है, घरे घरे कहे की जरूरत न पड़त। तो हम तो बस इतने कहा कि हर आदमी स्वयं अपना संकल्प ले ले कि हम मगही में ही आज से बात करब और इसी बात के साथ हम अपन बात खत्म कर रही है।